ए, बीरेन के माँ। हाँ, बीरेन के बाबू। हमन ला सेठ जी बताए हे तेकर मुताबिक हमन नागपुर शहर तो पहुंच गे हन। हमर बेटा बीरेन हा इही मन करा आसपास में रहत होही। हमन ला आरो लगा के देखे लगही वो। बीरेन के बाबू। हाँ। नौकरी वाला मन ह ना सियान। हाँ। अइसने पक्की मकान मन में रथे बीरेन के बाबू। सही बात कहत हस वो। इही मकान ला मैं आवाज लगा के देख लेथंव सियान। हाँ। मोर बेटा बीरेन इही मकान में मिल जाही। हाँ। ते हमला ज्यादा खोजे बर नी पड़े बीरेन के बाबू। हाथ पार तो वो। बेटा बीरेन, ये बीरेन, तैं हवस का बेटा? रेखा। हाँ जी। जरा मेरे लिए चाय बना कर ले आइए तो। जी अच्छा, अभी लाती हूँ। जाइए। बीरेन के बाबू। हाँ। इही मकान में आवाज मिलत हवे सियान। हाँ वो। मैं इही मकान ला पता लगा के देख लेथंव बीरेन के बाबू। चिल्ला तो एक घांव वो। बेटा बीरेन, ये बीरेन, तैं हवस का बेटा? रेखा। हाँ जी। चाय को छोड़ो और दरवाजे पर जाकर देखो तो। मुझे तो लगता है दरवाजे पर कोई भिखारी आया हुआ है। एक काम कीजिए, थाल में थोड़ा सा चावल दाल पकड़ लीजिए और जाकर भिखारियों को भीख में दे दीजिएगा। जी अच्छा, अभी जाके देखती हूँ। जाइए। बीरेन के बाबू। हाँ। देख तो सियान, हमर बेटा बीरेन ह पढ़े लिखे बर नागपुर शहर अकेला आए हवे। हाँ वो। अब ये मकान के दरवाजा ला ये नोनी खोलत हवे। हाँ। ये कोन हे बीरेन के बाबू? ये हा महूँ ला समझ में नहीं आत हे बीरेन के माँ। ए नोनी ला पूछ तो, अगर बीरेन के बारे में जानत होही तो जरूर बताही वो। सुनत हस नोनी? हाँ। इही मकान में बीरेन नाम के लड़का रथे का बेटी? हाँ। बीरेन के बाबू। हाँ। हमर बेटा बीरेन ला इही मकान में रथे कथे सियान। त ये नोनी कोन होही? एला एक घांव बने पूछ तो वो। सुनत हस बेटी? हाँ। तैं हा कोन हरस दाई? आप मन मोला कथो? हाँ। अजी मैं तो ओकर पत्नी आंव। बीरेन के बाबू। हाँ। ये नोनी कहत हवे सियान। हाँ। कि मैं बीरेन के पत्नी हरंव कहिके। कहत तो हे वो। देख मोर बेटा बीरेन ला पढ़े लिखे बर नागपुर शहर आइस हवे। हाँ। अउ कब कब अपन शादी ला कर दिस बीरेन के बाबू। सही बात हे वो। ओ बेटा ये माँ बाप ला एक भाखा नहीं पूछ सकिस सियान। नहीं पूछिस वो। हर माँ बाप ला आशा रथे बीरेन के बाबू। हाँ। ये अपन बेटी बेटा के मस्तक में दो बीजा चावल ला टीक लेबो कहिके। सही बात हे वो। अतिक बड़े दुनिया में हम का पाप करे हन बीरेन के बाबू, जे बेटा ला हम पैदा करे हवन, वो बेटा के मस्तक में हम दो बीजा चावल ला नहीं टीक सके बीरेन के बाबू। ये हमर अभागा शरीर ला तो देख, आज हमन हा अपन बेटा के माथ में दो बीजा चावल टीके के काबिल भी नहीं बन सकेन वो। बीरेन के बाबू। हाँ। कोई बात नहीं सियान, ये दुनिया में अपन तो जी खाई अउ सुख से जिंदगी बिताई बीरेन के बाबू। हाँ वो। Hello, hello. हम तो बेटा ला देखे बर आए हवन, बेटा ला एक नजर देख लेबो ते हमर छाती जुड़ा जाही बीरेन के बाबू। सही बात कहत हस बीरेन के माँ। सुनत हस बेटी? हाँ। ते बीरेन ला जाके बता दे नोनी, तोर माँ बाप मन हा आए कहिके बेटी। का? अरे ये तुमन का कथो? तुमन ओकर माँ अउ बाबूजी हरो? हाँ बेटी, ये तो बीरेन के बाबूजी हरे नोनी, अउ मैं तो ओकर महतारी हरंव दाई। अरे, लेकिन वो तो मोला आज तक कभू नहीं बताए हे कि कोई ओकर माँ और बाबूजी हे करके। का हे बेटी, मोर बेटा तोला नहीं बताए होही नोनी? मैं तो तोला बतात हों बेटी, हमन बीरेन के माँ बाप हरन, त बेटा बीरेन ला जाके बता दे, मोर बेटा दौड़ के आ जाही नोनी। अरे, तुम्हर हुलिया ला देख के तो अइसे लागथे कि तुमन कोई भिखारी हो। लागथे तुम्हर मानसिक संतुलन ना ठीक नहीं हे। फिर भी का होइस? मोर दुआरी में आहो, चुपचाप ये थाल के चावल ले लो और जहाँ से आहो ना, वहाँ चले जाओ। नहीं बेटी, हम कोई भिखारी नोहन दाई, हम तो रोजी मजूरी बनी भूती करके अपन जीवन ला चलात हन बेटी। तैं मोर बेटा बीरेन ला जाके बता दे नोनी, तोर माँ बाप मन आय कहिके, मोर बेटा दौड़ के आ जाही बेटी। देखो, मैं तुमला बार बार कहत हों, चुपचाप ये थाल के चावल ले लो और जहाँ से आहो ना, वहाँ चले जाओ। नहीं बेटी, हमन कोई भिखारी नोहन वो, जेमे हमन दाल चावल ला धर के चल देबो। हमन तो बीरेन के माँ बाप हरन, एक घाव जाके बता दे बेटी। अरे, बहुत देर के समझात हों तुमन ला, चुपचाप ये थाल के चावल ले लो और जहाँ से आओ वहाँ चले जाओ करके, ये बात तुम्हर दिमाग में जाथे? अरे, तुम्हर जैसे भिखारी कतनो आथे मोर दरवाजा में, कतनो चले जाथे। अरे, तुम्हर जैसे भिखारी के तरफ तो आदमी देखना दूर, थूक ला बसा नहीं करे। फिर भी तुमन मोर बात ला नहीं मानो ना, ठीक है, ओला बाहर भेजत हों, वही तुम्हर मन से बात करही। ए जी। का होगे रेखा? जे काम मोर से नहीं हो सके ना, वो काम ला करे बर मोला मत बोले करो। कौन से काम रेखा? एक छोटे से काम तो बोले रहेंव ना। जा रेखा, जरा मोर लिए चाय बना के ले आ। फिर बाहर से आवाज मिलिस, मैं बोलेंव कि रेखा, चाय ला छोड़, दरवाजा में जाके देख, लगथे कि कोई भिखारी आए हे। थाल में थोड़ा सा चावल दाल पकड़ ले और जाके भिखारी ला भीख में दे दे। एक छोटी सी काम तो बोले रहेंव ना, ये छोटे से काम तोर से नहीं हो सके। पता नहीं तोर से कौन से काम होही। अरे ना तो तैं मोर लिए चाय बना के ला सकस, ना भिखारी ला भीख में दे सकस, ना जाने तैं कौन से काम करबे। ये सब काम ला तैं नहीं करबे, तो ये सब काम ला का मैं करहूँ? अरे थाली ले, जा अंदर, जरा मैं भी देखता हूँ कि भिखारी जाथे कैसे नहीं। कौन हो तुम लोग? बेटा बीरेन, तेरी बेटा। अरे, कौन हो तुम लोग? हमन तोर माँ बाप हरन बेटा। क्या? हाँ बेटा। तुम लोग मेरे माँ और मेरे बाबूजी? हाँ बेटा। नहीं! नहीं हो सकता तुम लोग मेरे माँ बाबूजी, क्योंकि इस दुनिया में ना तो कोई मेरा माँ है और ना कोई बाबूजी है। जो कुछ भी है सिर्फ पैसा, पैसा ही मेरा माँ है और पैसा ही मेरा बाप है। इसीलिए बोलते हैं दोस्त, ददा चिन्हे ना भैया और सबसे बड़ा रुपया। लोग उनका इज्जत करते हैं जिनके पास धन, दौलत, रुपया, पैसा होता है। लोग उनका इज्जत करते हैं जिनके पास धन, दौलत, रुपया, पैसा होता है, और जिनके पास यह धन, दौलत, रुपया, पैसा नहीं होता, समझो उसका कोई इज्जत नहीं होता। और हम भी उन्हीं में से एक हैं जिनके पास ये धन, दौलत, रुपया, पैसा होता है, हम उनका इज्जत करते हैं, और जिनके पास ये धन, दौलत, रुपया, पैसा नहीं होता, उसका इज्जत मैं भी नहीं करता। और मैं जानता हूँ तुम लोग यहाँ आए क्यों, पैसों के लिए ना? नहीं बेटा, हम पैसा बर नहीं आन बेटा बीरेन, हम तो तोला एक नजर देख लेहूँ कहिके बेटा। झूठ! अरे न जाने झूठो, कितना झूठ बोलोगे? अरे साफ साफ बोलो कि तुम लोगों को पैसा कितना चाहिए? 1000, 2000, 10,000, 20,000 या 1 लाख या 2 लाख? ये तमाम पैसा ले जाओ। हमला पैसा नहीं लागे बेटा, हम पैसा बर नहीं हन बीरेन, हम पैसा बर नहीं हन बेटा, खूब। तो ये तमाम 4 लाख रुपए तुम लोगों के लिए कम है, और पैसे चाहिए? ठीक है, तुम लोगों के लिए और पैसा का इंतजाम कर देंगे, लेकिन उठ जाइए तो जरा, उठ जाइए। वाह बेटा। और पकड़ो इसे। वाह बेटा, वाह। और कान खोल कर सुन लो, ये तमाम पैसा उठा ले जाओ। वाह बेटा, वाह। अगर हाँ, फिर भी ये पैसा तुम लोगों के लिए कम पड़ता है, तो इस दुनिया में जा करके कहीं भी भीख मांग लेना, लेकिन दोबारा मेरे दरवाजे पर कदम नहीं रखना। निकल जाओ मेरे। आ गए हैं मेरे माँ और मेरे बाप बनकर। और 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। अजी सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। चल वो, आज ये बेटा हमन ला पहचाने से इनकार कर दिस बीरेन के माँ। जमीं हंस रही है, फलक रो रहा है, गरीबों पे कैसा सितम हो रहा है। मयारू मोर मोरे मयारू बेटा, मोरे मयारू बेटा, मोरे मयारू बेटा। वाह बेटा, आज तैं मोला ये दुनिया में तैं भीख मंगात हस बेटा। तुही मन दाई ददा। ददा। तुही भगवान गा। आइए भिखारी बन के देवत जाहूँ दान गा। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। आए हँव भिखारी बन के देवत जाहूँ दान गा। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। आए हँव भिखारी बन के देवत जाहूँ दान गा। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। आए हँव भिखारी बन के देवत जाहूँ दान गा। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। आए हँव भिखारी बन के देवत जाहूँ दान गा। तुही मन दाई ददा, तुही भगवान गा। आए हँव भिखारी बन के देवत जाहूँ दान गा। भगवान किस कसूर की तू है मुझे सजा, भगवान किस कसूर की दी है मुझे सजा, जिंदगी यही है, ओ जिंदगी यहाँ, ओ जिंदगी यही है, तो है जिंदगी यहाँ। मालिक मेरे, तू ही भाग्य विधाता हो। मालिक मेरे, तू ही भाग्य विधाता हो। ये जग झूठा, झूठा रिश्ता नाता हो। ये जग झूठा, झूठा रिश्ता नाता। बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, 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 ऊपर वाले। चल वो, ए दुनिया बहुत बड़े हे, इही करा छइहां में आराम कर लेथन, तहाने कोन्हो तनी चले जाबो वो। लकड़ी जल कोयला भई, कोयला जल भई राख, मैं अभागिन ऐसी जली, ना कोयला भई राख। है गुजरने वाली हवा बता, मेरा इतना सा काम करेगा क्या? मेरे गाँव दा, मेरे दोस्तों को सलाम दे। वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैरों को छू के तू उसे उसके बेटे का नाम दे। संदेशे आते हैं, चिट्ठी जाती है, चिट्ठी आती है, लिखी जाती है, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है हो। चलो संगवारी हो, बचपन से भाग के आज मोर मामा जी आ रहे हो। अरे लेड़गा रहे हो, कोंदा रहे हो, अरे माँ ला माँ कहे नहीं जानो, बाप ला बाप कहे नहीं जानो, अरे संगी संगवारी रिश्ते नाता का होथे तेला नहीं जानो। अरे काकर से कइसे बात करना है, काकर Hello, hello, hello. काकर से कइसे बात करना हे, काकर से कइसे व्यवहार करना हे, यहू तक मोला पता नइ रहिसे। लेकिन आज मोर मामा जी घर आए के बाद मोर मामा जी मोला सुआ बरोबर पढ़ा के छोटे से बड़े कर दिस, सज्ञान कर दिस। संगवारी हो, मोर पूरा बचपना जो हे मोर मामा जी इहाँ बीत गे, लेकिन आज सबेरे से मोला मोर माँ अउ बाबूजी के बहुत याद आत हे। अइसे लगत हे कि एक नजर, एक नजर मोर माँ अउ बाबूजी ला देख लेतेंव, त ये मोर छाती जुड़ा जतिस। जाए बर तो जहूँ संगवारी, फेर एक भाखा मोर ममा ला पूछ लेथों, काबर मोर ममा मोला अपन लइका बरोबर पाले हे पोसे हे। यदि मैं मोर ममा ला बगैर बताए चले जाहूँ, तो मोर ममा ला बहुत बड़े दुख लगही। एक भाखा ममा ला पूछ लेथों, ए ममा, ए ममा। ए ममा, ए ममा। आवत हँव भांचा। भांचा। हाँ ममा। आज तो भारी तें सूट बूट में लगत हस भांचा। हाँ ममा। अउ बैग पकड़े हुए हस। हाँ ममा। का ए घर ला छोड़ के जात हस? ते मोर से कोई गलती हो गे भांचा? कइसे बात करथस ममा? अरे आपसे का गलती होही? जब से आपके घर में आए हँव, कभू ते मोर बर कोई चीज के कमी महसूस होन नइ देस ममा। अरे माँ बाप के प्यार, भाई बहन के दुलार, अरे हर चीज तो ते मोला देस ममा। हाँ भांचा। ममा, ते ये सूट बूट के बात करथस ममा। हाँ भांचा। जब तोर घर में आए रहेंव, चिरहा फटहा ला पहिर के आए रहेंव ममा। हाँ भांचा। ते मोला रहे बर आश्रय देस, खाए बर रोटी देस। अरे आज ते मोला पाल पोस के बड़े कर देस ममा। ममा, हाँ भांचा। लेकिन आज सबेरे से मोला मोर माँ अउ बाबूजी के बहुत याद आत हे। अइसे लगत हे कि एक नजर मोर माँ अउ बाबूजी ला देख के आ जातेंव, यदि आपकी इजाजत होती तो ममा। वाह भांचा वाह, आज ते मोर मन के बात ला बोल दे भांचा। हाँ ममा। मैं तो उही सोचत रहेंव कि कब मोर भांचा ला सद्बुद्धि आए, कब ओला ओकर माँ अउ बाबूजी के याद आए। वाह भांचा वाह, कम से कम आज तो कम से कम याद आइस माँ अउ बाबूजी के। भांचा। हाँ ममा। औलाद के प्रथम कर्तव्य यही हे भांचा। हाँ ममा। माता पिता के सेवा करना। हाँ ममा। भांचा, उही ला कहे गे भांचा, कहाँ जावे मथुरा काशी, कहाँ जावे तीरथ धाम, माता पिता के चरणों में है स्वर्ग धाम कथे भांचा। भांचा। हाँ ममा। माँ बाप के चरणों में 56 कोटि देवी देवता के वास होथे भांचा। हाँ ममा। माँ बाप के सेवा करे से पुण्य मिलथे भांचा। सही बात हे ममा। अउ आज तोला कम से कम माँ अउ बाबूजी के तो याद आइस। हाँ ममा। भांचा। हाँ ममा। ते जाए बर जा भांचा, मैं तोला मना नइ करँव भांचा। हाँ ममा। लेकिन ये कुछ पइसा ले जा भांचा। ले ना, का पइसा कौड़ी के बात करथस गा? भांचा। हाँ ममा। ए जितना बरकत त तरक्की दिखत ना भांचा। हाँ ममा। ओ तोर मेहनत के पुण्य प्रताप हे भांचा। हाँ ममा। ए 2 लाख रुपया हे, ले जा भांचा। हाँ ममा। अउ भांचा, ते ननपन ले ते मोर करा हस, अउ आज ते अपन घर वापस जात हस। हाँ ममा। अगर दीदी भांटो कुछ बोल दिही, हाँ ममा। तो ओकर बात ला सुन लेबे भांचा। हाँ ममा। हमर सियान मन कहे गे हे, हाँ ममा। जे सुनथे ओकर बनथे कहे गे हे भांचा। हाँ ममा। भांचा। हाँ ममा। ते ननपन ले आहस मोर कर, मोर घर ह स्वर्ग बरोबर लगत रहिस भांचा। हाँ ममा। अउ आज ते ह अपन घर वापस जात हस। हाँ ममा। अउ इहाँ ले जाए के बाद में तोर ममा ला तो भुला तो नहीं जाबे ना भांचा? कइसे बात करथस ममा? अरे तोला भुला जाहूं, तोर घर खेले हों, कूदे हों, तोर घर पले हों, बढ़े हों, तोला भुला जाहूं? नहीं भुलांव ममा। भांचा। हाँ ममा। मैं तोला बस स्टैंड तक से भी छोड़ के आ रहितेंव भांचा। हाँ ममा। लेकिन मोरो एक ठो जरूरी काम आ गे हे। हाँ ममा। अइसे तो हमर छत्तीसगढ़ में अभी भी इंसानियत जिंदा हे भांचा। हाँ ममा। अगर कोई ला रास्ता पूछबे, हाँ ममा। तो बता देथे भांचा। हाँ ममा। अउ इहाँ ले जाए के बाद फोन लगाबे भांचा। बिल्कुल ममा। अपन ख्याल रखबे। हाँ ममा। पाँव परत भांचा। ले खुश रह ममा। चलो संगवारी हो। अरे आज मोर मामा जी बड़ा प्रेम से विदा कर दिस। अरे बचपन से आए हों, मोला तो मोर गांव जाए के रास्ता भी पता नहीं हे, लेकिन हाँ, बस स्टेशन तक पैदल जाहूं, वहां कोई ना कोई तो जरूर मिलही, वही मोर गांव जाए के रास्ता पूछ लूहूं। अरे पैदल जाना हे, कुछ गुनगुनाते हुए जाहूं तो सफर भी कट जाही। चलो संगवारी। सावन के झूलो ने, मुझको बुलाया। मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया। मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। फूलों ने कांटों ने मुझको बुलाया, फूलों ने कांटों ने मुझको बुलाया, फूलों ने कांटों ने मुझको बुलाया। मैं परदेसी घर वापस आया, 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 मैं परदेसी घर वापस आया। चलो संगवारी, अरे बस स्टेशन तो आ गेंव, अब मोला जाना हे भाटागांव। अब एकर कोई दिखत भी नहीं हे। मोर गांव जाए के रास्ता पूछों ते पूछों कोन ला? अच्छा हाँ, ये दू झन सियान अउ सियनहिन बइठे हे, हो ना हो मोर गांव जाए के रास्ता मोला जरूर पता होही। इही मन ले एक भाखा पूछ लेथंव। ए सियान। कोन हरस बेटा? मोला भाटागांव जाना रहिसे सियान। हाँ। भाटागांव जाए के रास्ता बता देते तो बड़ा अच्छा रहिसे सियान। देख बेटा। हाँ सियान। हमन तो अपन जिंदगी के रास्ता ला खुदे भुला गे हन बेटा, ते हमन ला मत पूछ गा। का? हाँ। तुमन अपन जिंदगी के रास्ता ला भुला गे हो? हाँ। अरे आप कहना का चाहत हो सियान? मोला आपके बात समझ में नहीं आत हे। देख बेटा। हाँ सियान। अरे हमन ला तो आदमी देखना पसंद नहीं करे बेटा। हाँ सियान। हमन ला तो देख के इसने थूक के रेंग देथे बेटा। का? अरे आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगत हे, अइसे काबर सियान? बेटा। हाँ सियान। हमन एक गरीब भिखारी हरन बेटा। वाह। अरे अइसे होथे इंसान, अइसे। अरे आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगत हे, काबर वो गरीब हे, भिखारी हे। संगवारी हो, कोई इंसान अपन माँ के पेट से गरीब पैदा होके नहीं आय संगवारी। ओला तो ओकर हालात, ओकर समय, ओकर से दिन आथे, जे हाथ में कटोरा लेके भीख मांगे में मजबूर कर देथे। अउ आज एक इंसान इंसान ला देख के थूक के भगत हे, काबर वो गरीब हे, भिखारी हे। अरे इला तो कहे गे संगवारी, अरे सूरज न बदला, न चांद न बदला, अउ न बदला भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। ए सियान। हाँ बेटा। अरे, आज इतना तपती धूप में बीच चौराहे में बैठ के आप भीख मंगत हो, ऐसे आपके ऊपर कौन से दुख पड़िस, कौन सी विपत्ति घटिस, जेमे आज आप दर दर के ठोकर खात हो सियान? देख बेटा। हाँ सियान। ते हमर मन के दुख अउ तकलीफ ल ते जान के ते का करबे बेटा? हाँ सियान। ते जैसे आत हस तैसे ते अपन रास्ता में चले जा गा। देख सियान, आज तुमन मोला बेटा कहे हो ना सियान, यदि आपके भी कोई बेटा होही, ओकर सौगंध है, जब तक से आप अपन दुख अउ दर्द ल नहीं बताहू ना सियान, मैं यहाँ से कतई हिलने वाला नहीं हूँ सियान। नहीं बेटा, आज ते जेन बेटा के आज हमला ते सौगंध देथस बेटा। हाँ सियान। अरे वैसने तोरे असन हमर दू झन बेटा रहिस। हाँ सियान। एक झन बेटा ला हमन बचपन में निकम्मा कोढ़िया समझ के घर से निकाल देन बेटा। हाँ सियान। एक झन बेटा ला हमन पढ़ाए लिखाए बर नागपुर शहर भेजे रहेन बेटा। हाँ सियान। ओकर नौकरी लगाए के खातिर अपन धरती माता ला घलो गिरवी रख देन बेटा। हाँ सियान। जब हमर घर में खाए बर दाना नहीं रहिस, हाँ सियान। ओ बेटा के अंगना में गेन तो बेटा हमन ला पहचाने से इनकार कर दिस बेटा। और वो बेटा हमन ला घर से धक्का मार के निकाल दिस बेटा। वाह। अरे ऐसे होथे औलाद, ऐसे। अरे आज चंद कागज के टुकड़ा के खातिर, अरे आज अपन माँ बाबूजी ला भुला गे। अरे ओ माँ बाबूजी जो धरती अउ आकाश से उबर के आज अइसन माता पिता ला भुला गे। अरे ओ माँ ला भुला गे जो ओला 9 महीना तक कोख में रखिस। अरे सात धार के गोरस पिलइस, जेकर बदौलत ये दुनिया में आइस। आज ओ महतारी ला भुला गे। अरे ओ बाबूजी ला भुला गे, जे ओला उंगली धर के चले ला सिखाइस। अरे अपन कौरा छीन के निवाला खिलइस। आज ओ बाबूजी ला भुला गे। अरे धिक्कार है अइसन औलाद ला, अइसन औलाद ला तो चुल्लू भर पानी में डूब कर मर जाना चाहिए। ए सियान। हाँ बेटा। वो आपके दोनों बेटा के का का नाव रहिस सियान? देख बेटा, हाँ सियान। बड़े बेटा के नाम तो बीरेंद्र रहिस हे बेटा। हाँ सियान, अउ आपके छोटे बेटा के का नाव रहिस सियान? नहीं बेटा, त छोटे बेटा के नाम ला त झन बोल बेटा। हाँ सियान। कोन जाने बेटा ये दुनिया में होही ते नहीं होही बेटा। वो बेटा तो सब लेड़गा रहिस, कोंदा रहिस बेटा। हाँ सियान। ओ बेटा, मार मार बेटा। सियान, मोला एक बार आपके छोटे बेटा के नाव बता देव सियान। देख बेटा। हाँ सियान। तै छोटे बेटा के नाम ल तै बार बार पूछथस बेटा। हाँ सियान। छोटे बेटा के नाम तो तोरन। बाबूजी! तै कोन हरस बेटा, तै माँ अउ बाबूजी कहिके हमर गला मिलथस, तोला हमन नइ पहचान पाथन बेटा। वाह भगवान वाह। अरे आज बछर दिन के बाद आज मोर माँ अउ बाबूजी से मिले हों तो आज ये हाल में। अरे आज ये दिन देखे के पहिली मैं मर काबर नहीं गे भगवान। नहीं बेटा। माँ। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। शायद तुमन मोला नहीं पहचानत हो बाबूजी। हाँ। मैं उही गदहा निकम्मा। हाँ। जो बचपन में भाग के गे रहेंव। हाँ। मैं आपके छोटे बेटा तोरन हरों बाबूजी। तोरन। वाह बेटा तोरन, तैं जहाँ भी रहे होबे, बड़ा सुख से रहे होबे बेटा। हाँ बाबूजी। आज तोर माँ बाप अतना गरीब हो गे बेटा। हाँ बाबूजी। तोला दू वक्त के रोटी दे के काबिल में भी नइ हन बेटा। हाँ बाबूजी। आज तोर बड़े भाई के पढ़ई लिखई के नाम से आज घर अउ खेत ह सेठ जी करा गिरवी धरा हे बेटा। बाबूजी, मोला वो सेठ जी कर ले चलो बाबूजी। ले चल बेटा। चल बाबूजी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।